Harihi Om Shri Gurubhyo Namaha. These shlokas are recorded by separating the stanza word by word for easy learning. Please share your feedback in the comment. Kindly subscribe and share to others. Om Namo Bhagavate Vasudevaya. Om Namo Narayanaya. Simple meaning of Dashakam 54, Sloka 4. As the cruel one was living in the waters of Yamuna, who is the daughter of the sun, the trees on the banks of the river dried up due to the power of the poison. The birds who flew in the sky above dropped down dead. Your heart melted in compassion and was moved with pity, seeing the plight of the creatures. தசகம் 54 ஸ்லோகம் 4 எளிய அர்த்தம். கொடூரமானவன் யமுனை நதியின் நீரிலே வாழ்ந்ததால் சூரியனின் மகளாகிய யமுனையின் கரையில் இருந்த மரங்கள் அவனின் விஷத்தின் சக்தியால் வாடிவிட்டன. வானத்தில் பறந்த பறவைகள் கீழே விழுந்து இறந்து போயின. உயிரினங்கள் அனுபவித்த துன்பத்தை கண்ட உமது இதயம் கருணையால் உருகி அவர்களுக்காக இறங்கியது. ஸ்ரீமன் நாராயணீயம் தசகம் 54 ஸ்லோகா 4. घोरे तस्मिन् सूरजा नीरवासे घोरे तस्मिन् सूरजा नीरवासे तीरे वृक्षा विक्षताः क्ष्वेलवेगात् तीरे वृक्षा विक्षताः क्ष्वेलवेगात् तीरे वृक्षा विक्षताः क्ष्वेलवेगात् घोरे तस्मिन् सूरजा नीरवासे तीरे वृक्षा विक्षताः क्ष्वेलवेगात् घोरे तस्मिन् सूरजा नीरवासे तीरे वृक्षा विक्षताः क्ष्वेलवेगात् घोरे तस्मिन् सूरजा नीरवासे तीरे वृक्षा विक्षताः क्ष्वेलवेगात् पक्षिव्राताः पेतुः अभ्रे पतन्तः पेतुरभ्रे पतन्तः पक्षिव्राताः पेतुरभ्रे पतन्तः कारुण्य आर्द्रं त्वन्मनः तेन जातं कारुण्यार्द्रं त्वन्मनस्तेन जातं पक्षिव्राताः पेतुरभ्रे पतन्तः कारुण्यार्द्रं त्वन्मनस्तेन जातं पक्षिव्राताः पेतुरभ्रे पतन्तः कारुण्यार्द्रं त्वन्मनस्तेन जातं पक्षिव्राताः पेतुरभ्रे पतन्तः कारुण्यार्द्रं त्वन्मनस्तेन जातं घोरे तस्मिन् सूरजा नीरवासे तीरे वृक्षा विक्षताः क्ष्वेलवेगात् पक्षिव्राताः पेतुरभ्रे पतन्तः कारुण्यार्द्रं त्वन्मनस्तेन जातं घोरे तस्मिन् सूरजा नीरवासे तीरे वृक्षा विक्षताः क्ष्वेलवेगात् पक्षिव्राताः पेतुरभ्रे पतन्तः कारुण्यार्द्रं त्वन्मनस्तेन जातं घोरे तस्मिन् सूरजा नीरवासे तीरे वृक्षा विक्षताः क्ष्वेलवेगात् पक्षिव्राताः
पेतुरभ्रे पतन्तः कारुण्यार्द्रं त्वन्मनस्तेन जातम् घोरे तस्मिन् सूरजानीरवासे तीरे वृक्षाविक्षताः क्ष्वेलवेगात् पक्षिव्राताः पेतुरभ्रे पतन्तः कारुण्यार्द्रं त्वन्मनस्तेन जातम् घोरे तस्मिन् सूरजानीरवासे तीरे वृक्षाविक्षताः क्ष्वेलवेगात् पक्षिव्राताः पेतुरभ्रे पतन्तः कारुण्यार्द्रं त्वन्मनस्तेन जातम् घोरे तस्मिन् सूरजानीरवासे तीरे वृक्षाविक्षताः क्ष्वेलवेगात् पक्षिव्राताः पेतुरभ्रे पतन्तः कारुण्यार्द्रं त्वन्मनस्तेन जातम्